बा नित्य सत्संग में जाती ही, समझ्या? नगरी रे बाहर एक बहुत उच्च कोटि रा महात्मा पधारियोड़ा हा। शिवली और मगसूर मुसलमानां के घर का हा। भाई बहन हा सगा। तो गांव रे बाहर री तरफ जंगल में एक संत बिराजता और काफी भक्त लोग बठे रोजीना सत्संग सुणने जाता हा। नित्य सत्संग सुणने जाता। जण शिवली हमेशा जैसे ही समय वेती तो सत्संग में जायर बैठ जाती। अब सज्जनो, गांव रा जो निंदक लोग हा, देखो दो श्रेणी रा आदमी है, एक तो देवी दल रा विया करे ने एक असुरी दल रा विया करे, समझ गया? एक तो देवी वृत्ति रा आदमी वे, बेरा भाव कैसा रिया करे, एक अच्छो बोलनो। नानक जी महाराज लिखियो है के मीठा बोलण अर निव चलण, पर अवगुण ढक लेण, पांचू चंगा नानका और हरि बझारतां देण। चंगा किया करे बढ़िया ने जोरदार। आपां जैसे कहां फलानी चीज अरे बहुत जोरदार है, तो पंजाब हरियाणा में किया करे बड़ी चंगी है, ये चीज बड़ी चंगी है, चंगा, बढ़िया। नानक जी के मीठो बोलणो, नम्रतापूर्वक चलणो और दूसरा ना अवगुण नी देखणा। अवगुण किरा देखणा? खुद रा। राम जी रो भजन करणो और हाथूं दान देणो, ए पांच चीजां है जिकी बहुत जोरदार है। ए पांच चीजां जिका में वे, बीने देवी दल रो जीव बतायो है, समझ्या? और पांच ही चीजां है जिका में वे, बीने असुरी दल रो बतायो है। झूठ, जो झूठ बोले, दूसरा री निंदा करे, पराया अवगुण देखे, हिंसा करे और राम जी रा भजन सूं बेमुख रेवे, जण देख लेणो के असुरी दल रा है। बेरी आ पहचान है। और ये पांच रेवे तो बे देवी दल रा। अब सज्जनो, जठे जठे मिनख है, जठे असुरी दल रा भी है और देवी दल रा भी है, दोनों दल मिली आपने जाओ जठे ही। अब देवी दल रा रो स्वभाव है जिको वो बी तरह रो है, और जो असुरी दल रा लोग है बेरो स्वभाव वो बी तरह रो है। सज्जनो, अब जो असुरी दल रा जो लोग हा, अड़ने आओ, अड़ने आओ, अठे आओ, थारो काम अठे से। बोलिए राम जी महाराज की। असुरी दल रा जो लोग हा, बे कांई करता के बा सिमली जो, के वे एक सिमली जो ही वा सत्संग में जाती ना हमेशा, जर बे झूठी बातां करता, निंदा करता के देख रे मकसूर, देखो रे आ मकसूर री बहन है जिकी पतो नहीं रात्रि में कठे कोई गांव रे बाहर कोई साधु संत आयोड़ा है, बेरी सत्संग में जावे, फिरती फिरे। बे फालतू री निंदा करी, निंदक लोग। अब बा बात है जिकी गुवाड़ी में फैली, गुवाड़ी में फैलता फैलता पूरा गांव में फैल गई। माता पिता ने पतो चलियो, जण माता पिता मकसूर ने बुलायो के मकसूर, आ थारी बेन शिवली सो है, आ हमेशा कहे कि मैं सत्संग में जाऊं, पण नगरी रा जो लोग है, बे बहुत उल्टी सीधी बातां करे, बे फालतू री निंदा करे। तो एक काम कर, के ईरो पतो लगा के आ कठ जावे। ईरो पतो लगा के ये किधर जा रही है। सजनो, एक दिन कांई वियो कि मगसुर अपनी बहन शिवली रे पीछे पीछे रवाने वेगो। सांझ री टाइम शिवली निकली और नगरी रे बाद उजाड़ वन में एक दिगंबर महात्मा बैठा, बे सत्संग सुणा रिया हा और काफी भगत लोग बठे आयोड़ा हा। महाराज सत्संग सुणावता और वो मगसुर चुपके से छाने से बैठ'र बा संगत सुण रियो और देख रियो है कि भाई म्हारी बेन कठे जा रही है, कठे बैठ रही है। जण बीने पतो चलियो रे, अठे तो खूब लोग बैठा, आ तो सत्संग सुण रही है। वो चुपके से संगत सुणी, पर सजनो, बे संतां रा शब्दां में इतो पावर हो के बे शब्द हा जिका मगसुर रे दिल में भी घाव कर दियो। शब्द में बहुत ताकत हुया करे सजनो। महात्मा लिख्यो है, शब्दां मारिया मर गया, शब्दां छोड़्या राज रे, शब्दां मारिया मर गया, शब्दां छोड़्या राज रे। जिण जिण शब्द विवेकिया, ज्यांरा सरिया काज रे। बोलो राम जी महाराज की। शब्दां मारिया मर गया, शब्दां छोड़िया राज, जिण जिण शब्द विवेकिया ज्यांरा सरिया काज। शब्द में ताकत वे। संतां रा शब्द सुण और मगसुर रा भाव खुद रा बदलगा। अब बे इत्ता सिद्ध संत हा, इत्ता पहुंचवान संत हा कि जेन अबार सत्संग यार बाद में प्रसाद बांटे ना, प्रसाद रो वितरण वे। ऐसे ही संतां में बे संत इत्ता सिद्ध हा कि स्वर्ग लोक हूँ देवता अमृत रो प्यालो मेरे वास्ते भेजता। दरगाह सूं, आपां स्वर्ग केवां तो मुसलमान केवे दरगाह। दरगाह सूं अमृत रो प्यालो आवतो, तो सत्संग पूरी यारे बाद में सबने बे संत भी अमृत रो प्यालो, अमृत पा रिया थोड़ो थोड़ो। मगसुर कियो रे अब चुपके बैठा आपणा, अब चूको मत, अब जाए ना आपां ई प्याला ने, प्याला रो ये प्रसाद ले लां। वो भी जाए और प्याला ने पी लियो। प्याला ने पियो और बीरे भी मन में भक्ति री खुमारी चढ़गी। सजनो, संत आत्मज्ञानी है। संत आत्मबोध कराता कि हे मानव, तू ही ब्रह्म है, भगवान कठे और नहीं है, खुद में ही है। दरियाव जी महाराज लिखियो, जन दरिया जद दुविधा नहीं, स्वामी सेवक एक। जद परमात्मा री सत्ता रो अनुभव हो ज्या, जद भगत ने भगवान नेरो कोनी रे, वो एक ही सत्ता रिया करे। के खुद ही भगवान है और खुद में ही भगवान है। सजनो, के बी आत्मज्ञान रो वे शब्द सुणाता संत, अनल हक, यानी तू ही ब्रह्म है। अनल हक रो मंत्र देता संत। अब बी मंत्र में बीरी इतनी रुचि हुई के वो बोल रियो मगसुर, अनल हक, अनल हक, अनल हक, यानी मैं ही ब्रह्म हूं, मैं खुद खुदा हूं। ई बात रो जद गांव में पतो चलियो, मुसलमान लोगां रो गांव हो, मुसलमान कियो रे, तू खुद खुदा कैसे है? खुदा तो अलग है, अल्लाह तो अलग है, वो आपां ने बणावण आलो। और तू तो खुद ने खुदा मान र भी अल्लाह रो अपमान कर रियो है। आ बात फैलती गी, फैलती गी, आ बात सजनो बुठा रा बादशाह रे पास में गिवी। बादशाह रे पास में बा बात गिवी। बाणी में आयो के सिंवली ज्यूं रस पीजिए, अर जाण सकत नहीं कोई, प्रगट किया मनसूर ज्यूं सब जग बेरी होय। राम रस ने तो सिंवली री तरह पिए, कि सिंवली कोई ने कहती नहीं, पर मगसूर ने तो ऐसी खुमारी चढ़ गई के निर्भयता आयगी, बिल्कुल बोलतो कि अनलग मैं खुद ही ब्रह्म हूं। सिंवली ज्यूं रस कीजिए जाण सके नहीं कोई, प्रगट किया मंसूर ज्यूं सब जग बैरी होय। सब दुश्मन वेगा भी। सज्जनों, सज्जन आदमी रे हजारों दुश्मन वे जावे, प्रसिद्ध आदमी रे भी हजारों दुश्मन वे जाया करे, स्वतः ही बणिया करे। दुश्मन बणावण री जरूरत नहीं है, मते ही बणे। और मते ही विरोधी लोग है जिका विरोध री भावना करने लाग जावे। सज्जनों, बादशाह ने पतो चलियो, जब बादशाह आपरे पास में एक मंत्री सेवक रहतो, कियो जाओ और अठा रा जो मुख्य मौलाना ने बुलाओ, जो कुरान रो पूरो जाणकार है। बीने बुलायो जाणकार ने। मौलाना ने कियो, बताओ, ओ खुद ने अल्लाह मान रियो और अल्लाह रो अपमान कर रियो, इने कांई सजा देणी जोईजे? मौलाना कियो रे, जद अल्लाह रो अपमान करे तो इने एक ही सजा है, वो बहुत बड़ो काफिर है और इने मौत री सजा दो, मृत्यु री सजा दो। मकसूर ने बुलाय ने कियो, ओ नाव छोड़ दे। बादशाह कियो, अल्लाह रो अपमान मत कर। मकसूर कियो, नहीं, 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 बात तो सच्ची केऊं, अनल हक, मैं ही ब्रह्म हूं। म्हारा गुरु महाराज बताए कि वो सत्ता कठई और नहीं है। पर दरियाव जी महाराज लिखे रो, दरिया 100 आंधा बिचे रे एक सूझा को जाई। अरे वो तो बात देखी के पर वांने नहीं है दाई। 100 आंधां बिचे एक हूझतो जावे तो बीरी कुण माने सज्जन? 100 मूर्खां बिचे एक हमजणो जावे तो बीरी कुण चलण दे बठे, बताओ। मूर्ख तो 100 हमजणा वे, एक मूर्ख ही कोन धारे। अबार 100 ज्ञान री बात करो और एक मूर्खता री, नास्तिकता री बात करी वे तो वो आपां धारे थोड़ी है। समझ गया? जद 100 आंधा रे बिचे रे एक समझणो। कबीर साहब बाणी में लिखियो, अर मूर्ख आगे ज्ञान नहीं कथना, अर मुनि बनकर रहीजो रे। मूर्ख ने कांई ज्ञान देणो, वो तो समझे नहीं। अब बे लोगां ने मंसूर समझा रियो है रे कि वो परमात्मा अल्लाह खुदा कठई और नहीं, वो तो दिल में ही है। म्हारा गुरु महाराज ऐसे कियो है कि रे काफर फिर भी नहीं मान रियो, इने सूली री सजा दो। सूली माथे चढ़ाई दियो, मंसूर री मृत्यु वेगी। पर सज्जनों देखो, मंसूर रा मृत शरीर मूं आवाज आ रही है, अनल हक, अनल हक और अनल हक। इण किया करे भगवान रा नाम में प्रीति। कियो रे काफर रे शरीर मूं आवाज आ रही है अनल हक। बादशाह कियो इरी बोटी बोटी कर दो। बीरी बोटी बोटी कर दी तो सज्जनों अलग अलग बोटी में अलग अलग आवाज आ रही है, टुकड़ा में अनल हक, अनल हक, अनल हक। के इने जलाई दो, जलायो तो बा राख बोले अनल हक, अनल हक, अनल हक। कियो लार ई राख ने नदी में फेंक दो तो नदी री लहरां बोल रही है अनल हक, अनल हक, अनल हक। जद बादशाह री आंख्यां घूमी रे, अरे राम, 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 किता गजब रा खवाड़ा कर दिया रे। एड़ा भगत ने आपां खत्म कर दियो। सज्जनों, प्रीति वे जण तो राम जी रा नाम में भी मंसूर जैसी वे। जद परमात्मा दूर नहीं है। लागी मंसूर रे ऐसी, करी जिन देख लो कैसी। अरे अनल हक कहती यूं वाणी, चढ़ी सूली तो ही नहीं मानी। वाह वाह, ऐसी ऐसी जो भक्तमती नारियां वी ही धरती माथे। ऐसे ही मीराबाई कहे कि छोड़ूं तो छूटे नहीं, छोड़नी चाहूं पर छूटे ही तो नहीं। ये लगनी ऐसी है, जीरे नाम री लगनी लागी है, मेरो जीवन बदल गो। और उदाहरण दियो दूसरो, लागी सुल्तान रे ऐसी तज दीनी बलख बादशाही। अब जो दूसरो और उदाहरण आयो सुल्तान रो। सज्जनों, सुल्तान जो हा, बे भी एक बहुत बड़ा बादशाह हा। सुल्तान भक्तियों दूर हा, भगवान रो भजन नहीं करता। एक दिन री बात है कि बादशाह सुल्तान री सेज सजियोड़ी और बहुत मखमली सेज। मखमली सेज और बी सेज रे ऊपर फूल इत्र। सजनो, बी मखमली सेज रे माथे हमेशा सुल्तान आराम करता। एक दिन री बात, एक सुल्तान तो बाहर घूमने गियोड़ा हा और जो बांदी सेवा करती ही, बांदी सेवा करती तो बांदी विचार करियो रे बादशाह सुल्तान हमेशा ही सेज माथे सोवे और आपां सदा चारपाई माथे सोण आळा हां, जमीन माथे पड़ण आळा हां। नी वे तो आज ई सुल्तान री सेज माथे सोई तो देखां, ई सेज में कितो सुख मिले। सजनो, बा बांदी सुल्तान री सेज रे माथे आराम कर लियो। नींद आई। इतनी देर में बादशाह सुल्तान रो आणो वेगो। बादशाह सुल्तान आया, बांदी ने सेज माथे सूती देखी, तो बादशाह ने बा बात सहन नहीं हुई। पास में कोरड़ो पड़ियो, तीन कोरड़ा री बादशाह सुल्तान बी बांदी रे तीन कोरड़ा मारिया। तीन कोरड़ा मारिया। बी समय बा बांदी रोवण री बजाय हंसी। रोवण री बजाय हंसी जे सुल्तान कियो, ए बेशर्मी, जी सेज माथे सोवणो अधिकार केवल मारी हुरमा ने है। तू बांदी वे मारी सेज माथे सूती री जद तने कोरड़ा री मारी सजा दीवी तो तू हंस रही है। हंस क्यों रही है बता? बांदी बोली, बादशाह, हंसणो कारण आप मने मत पूछो। क्यों? कि कारण बड़ो गहरो है। कैसो कारण? बांदी बोले, तीन जो निमक सूती और ताजना री पड़ी है तीन। अरे हजरत, तुम सदा ही सोवो और पड़े मार केती। मैं थोड़ी समय माथे ही सेज माथे सूती, थे मारा मालिक हो, मैं आपरी बांदी हूँ। आप मने तीन कोरड़ा मारिया। बादशाह, आप तो रात दिन ही सेज माथे सोवो, थारे ऊपर ही तो कोई मालिक वेलो, थारे ऊपर ही तो कोई धणी वेलो, थारी कांई दशा वे, भगवान री बंदगी नहीं है। बी मालिक ने कभी याद करिया? अरे भगवान हूँ लाखों कोस दूर हो। सजनो, बस बांदी रो एक ही शब्द लागो हो। आ लगन ही सजनो, सुल्तान केवे के बलक शहर री बादशाही ने छोड़ और भगवान रो भजन करने लागगा और साधु बणगा। सजनो, जिका जीवां रे गुरु शब्दां री चोट लागी है, बे फिर संसार री तरफ मुख नहीं करियो है, बे तो भगवान हूँ सन्मुख हुआ है। गायो है महात्मा अपनी बाणी में। अरे घायल क्यों जीवे रे, जिण लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे, लागी शब्द री चोट। ज्यारे लागी शब्द री चोट रे, ज्यारे लागी शब्द री, घायल क्यों जीवे रे, ज्यारे लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे। लागी लागी सब केवे रे, लागी नाही एक रे लागी। लागी जद ही जाणिए रे, लागी जद ही। हुयो कळेजे छेद, यारे हुयो कळेजे छेद, घायल क्यों जीवे रे? यारे लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे? लागी शब्द री चोट। अरे लागी लागी सब केवे पर लागी नहीं लिगार। लागी लागी सब केवे रे, लागी नहीं लिगार रे। लागी जद ही जाणिए रे, लागी जद ही। अरे छूटा कुल परिवार, ज्यारा छूटा कुल परिवार, घायल क्यों जीवे रे? ज्यारे लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे? ज्यारे लागी शब्द री चोट रे, ज्यारे लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे? ज्यारे लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे? अरे सत्संग री महिमा केहूँ रे, कटे जमारी बेल। सत्संग री महिमा केहूँ रे, कटे जमारी बेल रे, कटे। चार वेद हिरदे बसे रे, चार वेद हिरदे। सतगुरु जी से मेल, अरे सतगुरु जी से मेल, घायल क्यों जीवे रे? ज्यारे लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे? ज्यारे लागी शब्द री चोट रे, ज्यारे लागी शब्द री, घायल क्यों जीवे रे? ज्यारे लागी शब्द री चोट, घायल। अरे पढ़ना लिखना है नहीं रे, नहीं कोई लिखिया लेख। पढ़ना लिखना है नहीं रे, नहीं कोई। के कबीर सा धर्मदास ने रे, के कबीर सा धर्म। ए तो झूठा जग रा खेल, ए तो झूठा जग रा खेल, घायल क्यों जीवे रे? ज्यारे लागी शब्द री चोट, घायल क्यों जीवे रे? लागी शब्द री चोट। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। ये बात है सज्जनों लगन री, ये बात है प्रीति री। सज्जनों, घायल क्यों जीवे रे जिन लागी शब्द की चोट। जिरे गुरु शब्दां री चोट लगी और जिन विरागी वियो है, फिर बे संसारी तरफ नहीं गया, फिर तो भगवान ही सन्मुख किया है। उदाहरण दियो, अरे लागी लागी सब केवे पर लागी नाही एक। अरे लागी जद ही जाणिए जारे हुयो कलेजे में छेद। काळजा में छेद वे जावे, फिर तो केवल राम जी ही प्यारा लागे। लागी लागी सब केवे, लागी नहीं लिगार। लागी जद ही जाणिए ज्यारा छूटिया कुल परिवार। मीरा कियो, हे माँ, मने ये महल अच्छा नहीं लगे। मने सुंदर चुड़ला और हार अच्छा नहीं लगे, सुंदर वस्त्र अच्छा नहीं लगे। मने केवल संतां री संगत और भगवान प्यारा लागे है। ये विया करी सजनो शब्द री जो चोट। जद बांदी रे शब्दां री चोट लगी, जब सुल्तान में यही हुई कि तुरी 18 लाख अमीरी बलख री, और दीनी मर्द ने छोड़ आस नहीं खलक री। चित्रा फेर लंगोट साखा यूं कह गया, और हाँ पलटू अखाड़े का यार फकीरी ले गया। 18 लाख घोड़ा घोड़ियां और बलख री अमीरी रो तो कोई पार ही नहीं। कबीर साहब लिखियो, दिन हो रे बलख रा मीरा, अपने जीव मुगत के कारण तुम सब तज भये फकीरा। वाह रे वाह बलख रा मीर, अपना जीव रा उद्धार वास्ते सब कुछ छोड़ और भगवान री भक्ति में आप तल्लीन वेगा। तख्ता छोड़ दलीचा छोड़िया, अवनी केरा मीरा, और कोटि कोट खजाना छोड़िया, और लाल जंवरी हीरा। इतनी वस्तुओं रो त्याग करियो और भक्ति में लाग गा। सजनो, भक्त है वो सदाई माया सूं बेमुख रहे, परमात्मा ऊं सन्मुख रहे। और अनेकों संतो हेला मार मार के गा रे जीवन रो जो सच्चाई है वो भगवान रो भजन ही है। एक संत हा, डूंगरी रे माथे रहता, भगवान रो भजन करता। बी डूंगरी री एक तरफ तो एन रस्तो जातो और एक ऐसे जातो। संत बिल्कुल त्यागी तपस्वी, बेने भगवान रा भजन रे सिवाय और संसार ऊं कोई आरती नहीं। और केवे वे संत भी एक बहुत बड़ा राजा रिया, और वे संत और कोई नहीं, केवे कि बादशाह सुल्तान ही हा। जद फकीरी धारण करी, एक बड़ा डूंगर माथे बैठा सुल्तान बादशाह महात्मा जी। चार मित्र हा जिका बारे कमावणे निकलिया, समझ गा? ई रस्तो पकड़ लियो, दो रस्ता इधर। के बादशाह सुल्तान हेलो मारियो रे, आगे डाकण बैठी है, आगे डाकण बैठी है, थाने चारां ने ही खजियाई, ई रस्ते मत जाओ। बे चारूं भाई देखियो के कांई डाकण खजियाई, आ तो ऐसो ही कोई भांग रा नशा में कठी मस्त दिखे। ईरो मत मानो और चालो। संतां रो, शब्दां रो बे अनादर करियो, सुल्तान रे शब्दां रो। चलो की है डाकण दकाणी देख। आगे गया के बीच रस्ता रे बिचे एक थैली में हीरा पन्ना और सोना री अशरफियां पड़ी ही। अरे अरे, चारूं मित्री कियो रे देखो बैठा महाराज ने लोभी ने। ए हीरा पन्ना अशरफियां ईरे कठी ने दी गिरो, खुद लेणी चावतो। जको कियो अड़न डाकण है, जाईजो मती। और आपां ने तो हीरा पन्ना मिलगा, आपां तो बाहर कमावणे जाता और धन तो आपां ने रस्ता में ही मिलगो है। सजनो, संत कियो रे आ डाकण खजावेली, ध्यान राखज्यो। चारूं मित्र कियो जण कांई करां, अब चालां आगे नहीं? कियो धन वास्ते तो 10 साल ही जितो कमा नी सकां, बो तो एक साथ ही मिलगो। केन चालां, आपां भूखा हां। कियो एक अशरफ अपने पास में जो धन है, पैसा आपां बाहर कमावण वास्ते कि भई थोड़ी आगे व्यवस्था करणी पड़ी। ठीक है, कियो बहुत आज तो खुशी में एन करो, बाजार जान आ, दो जणा ने कियो, बे दो जणा कियो बाजार जान आओ और बढ़िया भोजन लाओ और बढ़िया मिठाई लाओ। अठे भोजन करां और भोजन करिया रे बाद में आपां गांव वास्ते पाछा रवाने वे जाऊं जो कल तक अपने गांव पाछा पहुंच जाऊं। बीरा पन्ना अपना मूंगा, दो मित्र रवाने विया, कियो भोजन लेन आवां, और दो बठे बैठा, कियो म्हे धन ने रुखाळां। के बे दोयां ने मन में पाप पैदा वियो, कह रहे कि क्यों चार बंट कराओ, इरा तो दो बंट बढ़िया रहे ना, करां कांई? कोई छुरो अस्त्र पाती हूं बे आवता ही बेने मार दो, खत्म कर दो। ठीक है। बे दो रोटी लावण गया, बेरे मन में यो पाप बड़गो कि आपां तो यूं करो, जीम्या और एरा भोजन में जहर मिलाए। देखो, माया रे द्वारा वो पाप पैदा वेगो ना। सुणजियो सजनो, वा ए आपरे अस्त्र पाती तैयार करिया। बे कांई करियो, आपरे जाय बाजार में ताजो भोजन करियो, ताजो भोजन कर और भोजन लेन आया और बी भोजन में जहर मिलाई दियो। वा आया कांकड़ में, बे दोनों तो आपरे तैयार बैठा। आवता ही हत्यारे रे द्वारा, कोई हथियार होतो, ये हत्यारा वारे द्वारा बेने दोनों ने भोजन करन पाछा गांव हालां, पछे नेचो। बे दो तो ऐसे मरगा, ए जहरीलो भोजन कर दे ठाणे वे। चारां नी लाश देखी के बादशाह सुल्तान कियो रे घणा ही हेला मारिया, डाकण है खजियावेली, पर है तो समझ्या कोनी। दादू जी महाराज लिखियो कि माया फोड़े दोई नैण, राम न सूझे काळ, साधु पुकारे मेहर चढ़र देख अग्नि री झाळ। संत तो पहाड़ां माथे हेला चढ़ चढ़ दे रिया रे, आगे डाकण है। सजनो, वास्तव में ही ये मोह और माया रूपी दो ऐसा पाट है। माया मोह ने मोहित कीना और ताते ज्ञान रतन हर लीना। मोह और माया आदमी रे ज्ञान और विवेक रूपी रतन ने चुराई लियो। समझ गया ना? सुल्तान वेगा बेमुख माया ऊं। सुल्तानी मगन बैराग में तज दीना बलख बुखारा। अरे वे बैठ पालकी चालता और पैरों रे लग रहा छाला। पांच टंक पोशाक थी र अब ओढ़िया है गुदड़ भारा। तन पड़ गया कमजोर कार अन्न खाया नहीं ओदर भर के। लिखनी रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। इतनी सुविधा होते हुए भी बे ऐच्छिक गरीबी ने स्वीकार करी। गरीबी किसी ऐच्छिक, अपनी इच्छा हूं गरीबी स्वीकार करी। कि रे नहीं, नहीं, वो तो पसारो है, इमें फंसगा तो फिर बाहर निकला ही नहीं कभी। सजनो, माया रो उलझाड़ कुछ ऐसो ही है। सजनो, मीरा ऐच्छिक गरीबी ने स्वीकार करी है। मीरा महल रा राज वस्त्रां रो शौक नी राखियो हो, बा तो भगवा वस्त्र पहनती, हार नहीं पहनती, महंगी सोना री चेनां नहीं पहनती, वो तो माला पहनती। हे माँ, मने राम जी इतना प्यारा लागे, भगवान रे बिना मैं समझूं म्हारो कोई नहीं है। मीराबाई री माँ केवे, मीरा, समय बीती, मीरा री सगाई वी सजनो, चित्तौड़ रा महाराजा राणा सांगा रा पुत्र भोजराज रे साथ। चित्तौड़ रो दुर्ग आज भी भारत रा ऐतिहासिक दुर्गां में आया करे। जद भी इतिहास में आवे ना, तो हाई-फाई दुर्गां में चित्तौड़ रो दुर्ग आया करे। अब थे देख सको कि मीरा बुठा री राणी ही, बीरे कमी ही कांई की? धन माल खजाना री कोई कमी नहीं मीरा रे। सजनो, मीरा री सगाई वी, मीरा री माँ कह रही है, मीरा, माय कहे सुण मीरा बाई, बड़े घराणे जुड़ी सगाई। ओ राम कृष्ण किण के मन भावे, सीसोदियो सुण बहु दुख पावे। आ भगती थूं केम निभासी, बेटी घरां पराये जासी। सतगुरु जी महाराज की। माई कहे, सुण हे बाई, और थारी बड़ी घराणे जुड़ी है सगाई। मीरा कह री है, मीरा री माँ, के मोटा घराणे थारी सगाई जुड़ी है। ये भगवा वस्त्र बूट कुण पेरण देई थने? ये माला कुण पेरण देई? ये तू शाम पड़े और राम राम करणी शुरू हुए, सुबह तक उठे नहीं। तू तो शाम रा राम राम करे, बे शाम रा शराब पीवे। कहन बैठी साथे बताओ, एक म्यान में दो तलवारां खटे कांई? नहीं, नहीं। हे मीरा, आ भगती तू केन निभासी, बेटी घरां पराये जासी। बेटी तो सजनो कह नी कि पराये घर धन है, तो पराये घर जा या भगती चले नहीं। मीरा कहे, राणो जी रूठे तो म्हारो कांई करसी रे, राणो जी रूठे तो म्हारो कांई करसी रे। मैं तो गोविंद रा गुण गास्यां ए माय, मैं तो गोविंद रा गुण। राणा जी रूठे तो म्हारो, राणा जी रूठे तो नगर राखसी। बोलो, राणा जी रूठे तो, अरे मैं तो हरि रूठ्यां कुमलास्यां ए माय, म्हारा हरि रूठ्यां कुमलास्यां। राणो जी रूठे तो म्हारो कांई करसी रे, राणो जी रूठे तो म्हारो। राणो जी रूठे तो कांई करसी, मैं तो गोविंद रा गुण गास्यां ए माय। राणा जी रूठी तो नगरी राख ले, पर म्हारा भगवान रूठगा तो फिर मैं जैसे फूल कुमलाई जाए ऐसे कुमलाई जाऊं। भगवान रे सिवाय मने कुछ दिखे ही तो नहीं। महात्मा सुंदरदास जी दादू जी चेला विया, बे लिख्यो कि चाहे जगत रूठ जाओ सारा, पर मेरा सदगुरु रूठिया नहीं सरे। और कहे, अरे राम नाम री जहाज बणास्यां, राम नाम री जहाज बणास्यां। मैं तो भवसागर तीर जास्यां ए माय, मैं तो भवसागर तीर। राणा जी रूठे तो म्हारो। मीरा तो चरण शरण गिरधर की, मीरा तो चरण शरण गिरधर की। अरे मैं तो चरण कमल लिपटास्यां ए माय, चरण शरण लिप। राणो जी रूठे तो म्हारो कांई करसी रे। बोलो राम जी महाराज की। राणो जी रूठे तो म्हारो कांई करसी, अरे मैं तो गोविंद रा गुण गास्यां ए माय। सजनो, मीरा री माँ और समझा रही है, मीरा, ब्याव नटिया राणो छड़ आवे और मिनख मरे अपजस हो जावे। ए बेटा, तू यदि विवाह रो नट रही है, मना कर रही है, यदि ब्याव रे वास्ते नटगी, तो राणो चढ़ आवेला और अठे युद्ध वेला और अठे हजारों मिनख मर जावेला। ये ध्यान राखजे। सजनो, मीरा री आंख्यां में आंसू आयगा। अरे नहीं, नहीं माँ, ऐसो काम नी वे। मीरा रो रही है कि जब करुणा कर मीरा गाई, गदगद रोम नैण जल छाई। हूँ अनाथ अबला तुम साईं, और तुम बिन म्हारो कोई नाही। जे मुझको कोई नाम छुड़ासी, तो मेरो भरण तुम्हारी आसी। जन्म जन्म री दासी तुम्हारी, और म्हाने मत कीजो चरणां सूं न्यारी। ठीक है माँ, थारा मन रे वास्ते मैं विवाह कर लेऊं, पर मीरा अंतर मन नूं भगवान ने कह रही है, मैं तो आप री ही दासी हूँ। मने ये संसार रा जो व्यवहार है, ये माता मने अच्छा नहीं लगे। सजनो, फिर भी मीरा माता रे कहे अनुसार मीरा रो विवाह वियो। और केवे के प्रथम दिन ब्याव वेर मीरा चित्तौड़ गिवी। चित्तौड़ गिवी तो मीरा री जो सासू बा कियो के भाई प्रथम में आपां माताजी रे मंदिर में चालां, समझ्या ना? देवी रे मंदिर में चालां, जैसे ब्याव विया रे बाद में भाई मंदिर में जावे ना कोई माँ, भाई अपने अपने जो इष्ट रेवे, वीं इष्ट रे जात देवण जावे, और जात देवण जावे, तो कियो भाई देवी रे मंदिर में चलनो है। ठीक है, मीरा रा तो कोई ऐसा भाव हा नी, साथ साथ रवाने वेगी। कुलदेवी को सासू पुजावे और मीरा तिण को शीश नहीं निवावे। मीरा री सासू कह रही है के देवी ने प्रणाम करो, तो मीरा मना कर दी। मेरे राम कृष्ण की सेवा और नहीं पूजूं मैं देवी देवा। मीरा के म्हारो एक ही शीश है जो केवल ठाकुर जी रे चरणां में झुके और कोई रे चरणां में नहीं झुक्या करे। मीरा री दृढ़ भक्ति सजनो और अपने इष्ट रे प्रति मीरा री सच्ची श्रद्धा ही। मीरा री निर्गुण भक्ति करती तो भी आन री कदी मीरा पूजा नहीं करी। देवी सुहाग भाग की दाता और दोऊं कर जोड़ निवावो माथा। सासू कह रही है जो देवी है ना, मीरा आ सुहाग और भाग री दाता है, इन्हें प्रणाम करो और माथो निवाओ। मीरा कह रही है, सुहाग भाग देवी रे सारे, तो उदा नणद क्यों विधवा तुम्हारे? तो आ उदा बाई है जिकी केवे कि मीरा री नणद ही। मीरा अपनी सासू ने कह रही, सुहाग भाग देवी रे हारे जणा आ उदा नणद घर में विधवा कैसे? आ कोई रे हारे कोनी है, जिंदगी जित्ती लिखियोड़ी है, वा बीतां बिण श्वासा लेणा है। तन मन सिर संतां रो दीना, और सिर के साटे सिरजन लीना, और सिर संतां रो नित्यो नहीं जावे, और वस्तु पराई राम जी रिसावे। आ तो पराई वस्तु है, अब मैं देवी रे चरणां में कैसे झुकूं? और सिर तो मैं भगवान रे सामी झुकाई दियो माता। देवी देव आन सब जूठे, हरि बेमुखों खोसेर लूटे। सजनो, साचा संत राम जी मेरा, और मेरी मेटिया सकल आन उलझेरा। इतनी बात की जण सजनो सासू बड़ी नाराज हुई, पर फिर भी ठीक है भई, नवी नवी आई है बच्ची, अभी तक समझ ले ले। अब सजनो, मीरा तो आपरे महल में जाता ही बे वस्त्र तो खोल दिया और भगवा वस्त्र पहन लिया। मीरा रा बहुत भाव हा। मीरा वस्त्र पहन लिया, राम राम करने बैठ गई। राणा ने ये बात अच्छी नहीं लगी, फिर भी कियो कोई बात नहीं, धीरे धीरे अभी ये धीरे धीरे अठे रह जे ईं री रुचि हुई जाए। सजनो, केवे के मीरा रो नित्य रो नियम हो। मीरा कांई करती के नित्य ठाकुर जी रे मिंदर जाती। समझ्या ना? नित्य रो नियम हो। तो राणो भी मना नी करतो कि ठाकुर जी रे मिंदर जा रही है। और साथ में मीरा रे साथे जालीबाई नाम, जिका मीरा रा सासू, यानी राणा सांगा रे दो पत्नियां ही। जो मीरा री सासू ही ना, वा दूसरी, वो भक्त स्वभाव री ही। तो जालीबाई और मीराबाई दोनों मंदिर जाती नित्य। मीराबाई ठाकुर जी री मिंदर में जाती ही। राणो बहुत समझातो मीरा ने, पर मीरा राणा री कभी नी मानती, सासू री मानती नहीं, बिल्कुल बा तो स्वभाव ही बीरो अलग हो। सजनो, एक दिन मेल जाती ने जोग संयोग वश बीच रस्ता में गुरु रविदास जी री सत्संग मिल गई। महान संत जो रविदास जी विया हा, रामानंद जी रा शिष्य हा, और जन्म जाति कांई ही बेरी? चमार ही। रविदास जी री संगत करी मीरा रा बिल्कुल और भाव बदलगा, और मीरा मन ही मन अपणा गुरु है जिका रविदास जी ने स्वीकार कर लिया। अब सत्संग में जाती नित्य। आ बात है जिकी धीरे धीरे पूरी नगरी में फैलगी कि मीरा जो चित्तौड़ री पटराणी है, ये तो नीचा लोगां रे संग में बैठ रही है। बिल्कुल छोटी जाति रा लोग है, बीरे साथ में बैठ रही है। समझ्या ना? और नगरी में बा बात आग री तरह फैली, और बी बात रो जद राणा ने पतो चलियो, बी समय सजनो के एक मीराबाई गुरु रविदास जी ने गुरु बणाया और गुरु दीक्षा लीवी। राणा ने पतो चलियो। बी दिन सत्संग में रवाने वी, ठाकुर जी रे मिंदर वास्ते, सत्संग वास्ते रवाने विया जद मीराबाई, झालीबाई तो बिल्कुल मना कर दी। राणा जी कियो, आज हूँ ठाकुर जी री मंदिर में नहीं जाणो और संगत में भी नहीं जाणो। अरे अपणे घर री बात तो मैं घर में छुपाई राख ली इता दिन, अब तू तो बाहर जठे बिल्कुल छोटी बिरती रा लोग बैठा रहे, छोटा लोग बैठा रहे, बठे तू बैठे। अब सजनो, जाति रो ही अभिमान हुया करे, समझ गा ना? जाति रो अभिमान हुया करे, बे तो राजा ठाकुर हा, बेने तो अपणी जाति रो पूरो गुमेज हो। पर भगत रे वास्ते तो सब जाति एक ही। आत्म भाई जीव सब एक पेट परिवार, दादू मूल विचार ले दूजा कौन गिंवार। सजनो, मीरा रे मन में बे भाव नी आ। राणो जी जालीबाई तो केवता ही कियो सा, ठीक है, कोनी जाऊं। मीराबाई कियो, मैं तो जाऊं। अरे गुरु महाराज रो मिलणो फिर नहीं पतो कद सत्संग मिली गुरुदेव री। तो कियो कि मीरा, नगरी में निंदा वे रही है। मीराबाई के छो वेती निंदा, अपणी बदनामी वे रही है? कि छो वेती बदनामी। लिखे मीराबाई। राणा जी माने बदनामी लागे मीठी, राणा जी माने, सब बोलो, राणा जी माने बदनामी लागे मीठी, राणा जी माने। सांकड़ी सेरिया में मारा सतगुरु। थोड़ी सेरियां में किण विध फिरूं रे अपूठी, किण विध फिरूं रे अपूठी। मेवाड़ी राणा बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने मीराबाई कहे, हे राणा, अरे थारी रे नगरी रो राणा लोग अनीठो, थारी रे नगरी रो राणा बातां बणावे अणदीठी, बातां बणावे अण। राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। सब बोलो। सांकड़ी सेरियां में म्हारा सतगुरु मिलिया, सांकड़ी सेरियां में किण विध फिरूं रे अपूठी, किण विध। राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। सांकड़ी सेरियां में म्हारा सतगुरु मिलिया, सांकड़ी सेरियां में किण विध फिरूं रे अपूठी, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। मीरा कहे, राणा जी म्हाने बदनामी लागे घणी मीठी, बदनामी म्हाने अच्छी लगे। सांकड़ी सेरियां में सतगुरु मिलिया अर कैसे फिरूं अपूठी। अरे ये थोड़ो जीवन है, इमें मैं सत्संग नहीं करूंगा, भजन नहीं करूंगा तो ऐसे ही बीत जाए। और राणा निंदक लोग झूठी निंदा करे है। राणो कहे, हे मीरा, अरे थारो रे सांवरियो मीरा मोय बतावो, थारो रे सांवरियो नहीं तो थारी प्रीत झूठी, नहीं तो थारी प्रीत। राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। सांकड़ी सेरियां में म्हारा सतगुरु मिलिया, सांकड़ी सेरियां में किण विध फिरूं रे अपूठी, राणा जी म्हाने बदनामी। म्हारो तो रामैयो राणा घट घट बोले, म्हारो तो रामैयो राणा। थारे रे हिया री कई फूटी, थारे रे हिया री कई। राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। राणो जी पूछे, थारो राम जी कठे है मीरा? मीरा के म्हारो सांवरियो तो घट घट में बोले। और थारे हिया री कांई फूटी। राणा जी बड़ा क्रोधित हुया, म्यान मूं तलवार निकाली और के अब मैं थारी गर्दन काटूं। देखूं राम जी केन बचावणा आवे। ले खड़ग राणो मारण चाल्यो, ले खड़ग राणो। महलां महलां में मीरां दीखी, मेवाड़ी राणा बदनामी लागे मीठी, मेवाड़ी राणा। सांकड़ी सेरिया में म्हारा सतगुरु मिलिया, सांकड़ी सेरिया में। किण विध फिरूं रे अफूटी, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। बाई मीरा केवे तुम सुण लो रे राणा, बाई मीरा केवे तुम। चढ़ गयो रंग मजीठी, चढ़ गयो। राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी म्हाने। सांकड़ी सेरिया में म्हारा सतगुरु मिलिया, सांकड़ी सेरिया में। किण विध फिरूं रे अफूटी, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी, राणा जी। अरे बाई मीरा केवे तुम सुण लो रे राणा, बाई मीरा केवे। चढ़ गयो रंग मजीठी, राणा जी म्हाने बदनामी लागे मीठी रे। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। वाह वाह। राणा जी कह रिया है कि नगरी में निंदा हो रही है, बदनामी हो रही है। मीरा के बदनामी तो लागे मीठी। निंदा करे तो बे मेरा भाव है, मैं तो सत्संग में जाऊं, मैं तो संतां रे सानिध्य में जाऊं, संत बाणी सुणने जाऊं, ठाकुर जी रे मंदिर में जाऊं, फिर भी लोग बदनामी करेगा। हाँ, तो सज्जनों, भक्त कदेई निंदा ऊं विचलित नी विया करे। कई लोग के महाराज कांई करां, जिका म्हारा पाड़ोसी है, बे म्हारी बातां उल्टी घणी करे और बे मने हरदम म्हारी निंदा करे, म्हाने नीचा बतावे, म्हाणो हरदम खोड़ला ई करे। देखो, और भी आप देख सको, जगत व्यवहार में कोई रो सगाई संबंध वे, तो भी बठे हजारों अड़ाउनाला निंदा करे, फालतू री बात करे कि ये फोरा है, ऐसा वैसा। देखो सज्जनों, आपां ने कोई री निंदा नी करनी है। भगत रो ई स्वभाव है, पराई निंदा ने परी छोड़ो म्हारा जीवड़ा रे, और निंदा करे सो जावे नारगी। आपां ने कोई री निंदा करणी नी है, और अपनी कोई निंदा करे तो बीने पालणो नी है। ठीक है, निंदा करण देणी बीने, केणी भाई कर। निंदा मेरी नगर में करो सकल नर नार, मेरा कुछ बिगड़े नहीं उनका उनको भार। उनका उनको भार, मेरा मन उजळ होई, अर बिन पाणी बिना तेल फगल कर धोवे सोई। के राखो सत बात भजन में निस दिन बंधा, और धिन है म्हारो भाग नगर में वेगी निंदा। देखो, अपनी ज्यादा महिमा वे ना, अपनी लोग ज्यादा महिमा करे, तो आपणो पुण्य नष्ट विया करे सब। समझ गया ना? और आपणी विपरीत कोई निंदा करे तो बीरूं आपणो पाप है जिको धुपिया करे। जण प्राचीन टाइम में ये एक बात चल्योड़ी है कि भाई कोई निंदा करे जण के सा निंदा कांई करे, वो तो म्हारो पाप धोवे। समझ्या ना आप? तो वास्तव में आ बात है जिकी सत्य है, ई बात में कोई दो राय नहीं। निंदा हूं कदी विचलित नहीं वेणो। समझ्या ना? आपां कोई री निंदा नहीं करणी, निंदा एक महापाप। समझ गया? आपणी चाहे कोई निंदा करो, आपां ने कोई री निंदा नहीं करणी, ये विशेष ध्यान राखणो है। एक संत हा, दुनिया है सज्जनों, अनुकूल रहे जड़ ताईं तो महिमा घणी करे, और थोड़ी की प्रतिकूल बात हो जाए तो लोग निंदा करण ढूक जावे। हितकर मन ने बूझ ले म्हारी हेली, दिल अपणा में जोई, और पहली प्यारा घणा लागता और वे भी बैरी होय। एक टाइम तो रेवे जद महिमा करता ही थाके कोनी, और कीं वैर विरोध वे ज्या जद निंदा करता ही कोनी थाके। जिकां री महिमा करे बे निंदा करण ढूक जा, दुनिया रे कांई है। एक कोई आदमी हो, ते संत हा जो जंगल में रहता, एक तरफ कुटिया बणायोड़ा। एक भक्त हो जिको आयर कियो, महाराज, बाकी सब ठीक है, एक आदमी थारी बहुत निंदा करे, बहुत ज्यादा निंदा करे। हाँ, बहुत ज्यादा निंदा करे आपरी। म्हे तो गांव रा गुवाड़ में बैठा और आपरी बात छेड़ ली वां तो वो तो बोलण ही कोनी माने, इतनी निंदा करे थारी, कांई करां, म्हारो तो बैठणो मुश्किल वेगो कठे ही। ठीक है, महाराज कियो भाई बीने म्हारे कन लेन आईजे, के नी पोटा पंपोळो करन। वा 2-3 दिन बाद में बीने वो कैसे भी कर समझाए बुझाए लेर आयो। संतां रे कन सज्जनों केवे पुराणी टाइम री बहुत ही महंगी और कीमती मोहरां ही। बी भाई ने एक मोहर दीवी। कियो ठीक है भाई, हमेशा आ जाणो और एक मोहर ले जाणो। वा, पहले दिन आयो एक मोहर दी, दूसरे दिन आयो एक और मोहर दी। वो तो 3 दिन मोहरां दी, चौथे दिन वो भगत आयो। वो कियो, महाराज, वो 3 दिन पहला तो इतनी निंदा करतो और आज थाणी इतनी महिमा करे, जिरी कोई सीमा नहीं है। कि एड़ो संत तो एरिया में कोनी, बहुत तगड़ो संत है, ऐसी बातां करे, बहुत अच्छो संत है, एड़ो महाराज तो कोई वेर वे। 3 दिन पहला निंदा करतो और आज थाणी महिमा करण ढूक। अब देख लो, मोहरां दे जण महिमा कुण कोनी करे? हूँ अबार थाने मोहरां दी, म्हारी महिमा कोनी करोगे? बल्ला बल्ला करन ढूक जाओ महिमा। थे तो बिना मोहरां ही करो, और कोई विरोधी है बेन मोहर दे दिया तो के सा महाराज तो महाराज, दुनिया रा कांई। अब सज्जनों कांई वियो कि चौथे दिन वो भाई आयो और के महाराज मोहर दीवी कोनी, मोहर नहीं दीवी। तो कियो महाराज, मोहर क्यों कोनी दी, कांई वियो? 3 दिन तो थे मोहर दीवी मने, आज मोहरां नी ना केन दीवी? महाराज कियो भाई, इता दिन तो तू म्हारी निंदा करतो और म्हारो मेल धोवतो, जण तू म्हारे मजूरी करतो, मजूरी करतो जण थने मेहनत रा बो तो पैसा देतो। भाई कोई मजूरी करे तो बीने मेहनत तो दिया करे ना, मेहनत रो देवे फल। इता दिन तो तू म्हारो मेल धोवतो जण थने देवतो रे, अब तू म्हारो मेल धोवणो बंद होगो तो अब कुण मोहरां देवे? केड़ी करी है? तो सज्जनों, वास्तव में आपणी कोई निंदा करे तो वो आपणो मेल धोवे। कबीर साहब तो इतो लिख दियो, अरे निंदक तू मती मरजे रे, म्हारी निंदा करेलो कौन? निंदक तू मती मरजे, सब बोलो, म्हारी निंदा करेलो। अरे निंदक नेड़ो राखज्यो, आंगणा में कुटिया बणाय। निंदक नेड़ो राखज्यो, आंगणा में कुटिया बणाय। उठ प्रभात निंदा करे रे, उठ प्रभात, इस विध उतरूं पार मैं तो इस विध। निंदक तू मती मरजे रे, म्हारी निंदा करेलो कौन? निंदक तू मती मरजे रे, म्हारी निंदा करे। धोबी धोवे कापड़ा, निंदक धोवे मेल। बोलो, धोबी धोवे कापड़ा रे, निंदक राम जी निंदक धोवे, बोझ हमारो ले चले रे, बोझ हमारो। ज्यूं बिणजारा रो बेन रे, ज्यूं बिणजा निंदक तू मती मरजे रे, मारी निंदा करेलो कोण, निंदक तू मती मरजे रे, मारी निंदा करेलो कोण। धोबी धोवे कापड़ा, निंदक धोवे मेल, और बोझ हमारो ले चले रे ज्यूं बिणजारा रो। वो तो अपनो बोझ लेर चले जावे। और लिखे, अरे निंदक तू गळ जावसी रे ज्यूं पाणी में लूण, निंदक तू गळ जावसी रे ज्यूं पाणी। मारो बेली राम जी, मारो बेली, थारो बेली कुण, थारो बेली कुण, निंदक तू मती मरजे रे, मारी निंदा करेलो कोण, निंदक तू मती मरजे रे, मारी निंदा करे। बोलो राम जी महाराज की। निंदक तू गळ जावसी रे ज्यूं पाणी में लूण। अरे मारो बेली राम जी रे, थारो बेली है कुण? निंदक रो बेली कुण है? कोई नहीं, भगत रो बेली राम जी। देखो, आज मीरा री बदनामी वी नगरी में कि देखो इतना बड़ा घराणी राणी वेर बा तो चमारां रे पास में बैठी रहे। मीरा के राणा, मने ई बात री कोई परवाह नहीं, मैं इणी परवाह करूं तो सत्संग में जाओ ही मत। मारा सतगुरु जी रे दर्शन जाता दुर्जन लोगां ने दिखी, थारी नगरी रो राणा लोग अनीठो बातां बणावे अणदीठी। ई नगरी रा जो लोग है बे तो बिना देख्योड़ी बात बणाई दे सजन। मीरा राणा जी कह रिया, तू करे राम जी, राम जी, मैं तो राम जी देख्यो ही कोनी, कठे रेवे राम जी? थारो सांवरियो मीरा माने बताओ, नी तो थारी है प्रीत झूठी, नहीं तो थारी प्रीत है जिकी झूठी है, ढोंग है। मीरा के मारो रामैयो तो घट घट में बोले, थारे हिया री कांई फूटी। मारो राम जी तो सब घट में है। अरे सब घट में ही तो राम जी री सत्ता है। सब घट मेरा साइयां, खाली घट नहीं कोई। बलिहारी जिण घट की, जिण घट प्रगट होय। सब घट में राम जी री सत्ता है, पर बी घट ने बलिहारी है जो बी भगवान रा सत्ता री अनुभूति कर लेवे। बल्कि भगवान री सत्ता जदी तो आप सब इतना अच्छा लग रिया, इतना सुंदर लाग रियो मिनख। और यदि भगवान री सत्ता रो वो जीवांश निकल गो वे तो फिर वो कितो अचानक से आदमी बदरूप लागण लाग जावे। तो भगवान री ही सत्ता है। सजनो, मीराबाई जद ये बात बोली तो राणा ने सहन नहीं हुई। राणो म्यान मूं तलवार निकाल और कहे, ले खड़क राणो मारण ने चालियो। अब बता थारो राम जी थने छोड़ण आवे कि नहीं आवे? ले खड़क राणो मारण ने चालियो तो मेलां मेलां में मीरा दिखी। अरे राणा जी बदनामी लागे मीठी। लेर मारने चालियो तो महल महल में मीरा ही मीरा दिख रही। अब किने मारे सजनो? एक मीरा वे तो मारे। जद मीरा राणा ने बोली, रे राणा, बाई मीरा के तुम सुण लो रे राणा, और माने चढ़ गयो रंग मजीठी। मजीठ रो रंग वे जिको सजनो धोयां उतरे नी, धोयां सूं उतरे नहीं, वो दिन दिन होवे सुरंग, दिनों दिन और भी सुंदर और सुरंग हुया करे। सजनो, धन्य है ऐसी भक्त शिरोमणि मीराबाई ने, जो संसारी लोक लाज काण ने छोड़ और भगवान रो भजन करियो और भगवान री भक्ति ने सर्वोपरि मानी। धीरे धीरे सजनो, राणो और मीरा ने मारने वास्ते अनेकों उपाय करिया। केवे के 7 बरस तक जो मीरा राजा भोजराज रे साथ में री, फिर राजा भोजराज री, राणा री मृत्यु वेगी। वो तो मीरा ने इतो दंड नहीं दियो शासन काल में, पर मीरा रो जो देवर हो, बीने फिर बो राज मिल्यो। जद बो राजगादी माथे आयो, तो मीराबाई ने बड़ो कष्ट दियो। मीराबाई तो भोजराज ने पति रूप में मान्यो नहीं, वो तो बिल्कुल जीवन मुक्त ही सजनो, जीवन मुक्त नारी ही। बा तो दैहिक व्यवहार ने कुछ नहीं मान्यो, वो तो अलौकिक ही जीवन बीरो अद्भुत हो। 12 दिन पूरा नहीं विया और मीरा तो आपरे वोई भक्ति, वोई भगवान रो भजन। जद मीरा रा देवर रे हाथ में सत्ता आई तो मीरा रो देवर कहे कि चोखा राखो जाबता, अरे ताला देवो जड़ाई, बिना अनजल जीवे नहीं रे महलां में मर जाए। ऐसा यूं करो कि महल रे तालो देवो और कोई नहीं तो इने अन्न जिमाड़नो और नहीं जल पाणो, आ स्वतः ही मर जाए। आ बहुत बदनामी करी है म्हारा गढ़ री। तो ज्यूं ज्यूं राणो ताला जड़ही, उजड़ वे झड़ झड़ पड़ही। ज्यूं ज्यूं राणो ताला लगावे और त्यूं त्यूं बे वापिस ताला टूट जावे सजनो। देखो ये भगवान री सत्ता। मीरा सत्संग में आवे जावे, देख देख राणो जी रिसावे। मीरा फिर भी सत्संग में आ रही है, जा रही है। मीरा रो देवर बड़ो कुटिल स्वभाव रो हो। बो केवे, जो तिरिया पर हाथ चलावे, भलो मानव पदवी नहीं पावे। अब कूटां मारां तो कैसे मारां, तिरिया माथे हाथ चलावां तो नगरी रा लोग कांई केई। और मारियां बड़ो घराणो ताजे, कहे बेसुर गिंवार ही बाजे। अब कांई करो कि अपना हाथों तो ही मीरा ने मारो मत, और कोई ऐसो उपाय करो जिरे द्वारा मीरा मर जावे। तो दयाराम नाम रो एक पंडो हो, जो भगवान री पूजा करतो, पैसा देता और पूजा करतो, बीरे मन में कोई भाव तो हा कोनी, भावुक प्रवृत्ति रो नहीं हो वो। बीने राणो जी कियो कि इतना रुपया तने दे देऊं मैं, तने कांई करणो है, तने तो एक कटोरो लेन आणो है दूध रो, और कहणो है कि ये जो कटोरो है ये ठाकुर जी खुद भेजियो है और भगवान रो चरणामृत है वो, और आप ई चरणामृत ने पियो, वा बी जेर ने पी तो मीरा मर जाई। दयाराम पंडो एक नाम, राज मंदिर सेवे आठों आम। सिसोदियो बहु भांत सिखायो और यूं कहीजो चरणामृत लायो। ऐसे कहीजो मैं चरणामृत लायो। गुप्त दान वांकूं दे चालियो, गुप्त दान वांकूं दे घालियो, और सो मारण मीरा को चालियो। कुछ गुप्त पैसा दे दिया और बो दयाराम पंडो आपरे बी दूध ने ले और मीरा रा मेल में आवे। पंडो कहे, भाग धिन राणी, और तू तो प्रभु री भक्ति पिछाणी। मीरा ने कहे, थारा बहुत बड़ा भाग है, तू भगवान री भक्ति ने पहचान ली। और हरि जी की आज्ञा भई तोने, हरि जी की आज्ञा भई म्हाने, और चरणामृत भेजियो है थाने। भगवान री आज्ञा भी है और आपरे पीवण वास्ते मैं चरणामृत लेन आयो हूँ। के लेवो, के पूठो फेरो, बिन लिया पण जावे तेरो। जाणियो जेर मरण के काजे, और बिन लिया मेरो बिड़द लाजे। मीरा ने पतो चालगो रे, कियो चरणामृत वे। राम जी रो नाम ही ओ चरणामृत है, पर एने तो मने मारणी है। और मीरा ने पक्को ठा हो कि में जेर। पर मीरा कियो रे, आ जेर नहीं, कांई कह रियो है कि वो भगवान रो चरणामृत है। और अब इने चरणामृत रो नाम दे दियो और अब मैं नहीं पीऊं जण भगवान रो बिड़द लाज जाए। देखो भगवान री भक्त री भगवान रे प्रति कितनी श्रद्धा विया करे। पतो हो, फिर भी मीरा कियो मने कोई परवाह नहीं है, लाओ। चरणामृत सुण मीरा लियो और राम भरोसे प्यालो पियो। राम भरोसे मीरा बी जहर रा प्याला ने पीगी। वाह वाह, मृतक अमृत पीजियो, इदक रूप नारायण दियो, पिरोहित जाय कचोड़ी कहियो, और राणी विष को प्यालो पियो। सजनो, जैसे ही मीरा बी जेर रा प्याला ने पियो, तो मीरा रो रूप अधिक ही सुंदर वेगो, और मीरा रा चेहरा रे माथे एक अलग तेज वेगो। सजनो, हो तो जहर, पर मीरा रा भाव रे कारण वो जहर ही अमृत बणगो सजनो। ये भगवान रा नाम में ताकत हुया करे। सजनो, सिसोदियो के मरी के जीवी, अजहु न देखी विष की पीवी, जेर न व्यापियो गेल नहीं आई, विष होतो कण अमृत राई। सजनो, बो जहर मीरा ने तो चढ़ियो कोनी, दयाराम जी पंडा ने चढ़ गो जहर। अब बो गेला लेवे। अरे राणा जी पूछे, थने गेला कीकर आवे? ओ तो मीरा ने मारण वास्ते भेजियो, क्यों मीरा तो एकदम तैयार है, बापुड़ा मने गेला कीकर आऊं ढूकी है? के गेला कांई आऊं ढूकी, थने नी चढ़ गो कठी? के लागे तो इमी है। दयाराम पंडो तो आई परो मीराबाई रे पगां में पड़ियो के मारूं भूल वेगी है और मारा प्राण बचाई लो। मीरा मस्तक माथे हाथ दियो दयाराम पंडा रे और दयाराम पंडा रो जो जहर उतर गो सजनो। ये संत री बड़ाई है। उमा संत की यही बड़ाई, अरे मंद करत तहां करत भलाई। संत रो यही तो स्वभाव है के कोई बुरो करे तो भी बीरा भला री कामना केवल संत स्वभाव रो व्यक्ति ही करिया करे और दूसरो नहीं करे सजनो। अब दयाराम पंडो तो जेर पायो, पर मीरा कियो, नहीं, नहीं। अभी वर्तमान समय में कुछ सालां पहला रजनीश ओशो नाम रा संत हुया। बे 13 देशां में बेरा प्रवचन चालण लागगा। जण सजनो, बेरा हजारों दुश्मन वेगा। जण कांई करियो के ज्यों इंदिरा गांधी ने साथ में रहने वालो गार्ड ही खत्म कर दी। ऐसे ही जिको भोजन बणावतो ना, बिने लाखों अरबों रुपया दे दिया लोग। और धर्म वाला के कैसे भी कर और ई संत ने मारणो है। जण कांई करियो, थोड़ो थोड़ो जहर भी रजनीश ओशो ने वो भोजन रे साथे देतो। अंत समय में बीरो पूरो शरीर उतर दे दियो। जी टाइम डॉक्टर कियो, रे महाराज श्री, आपने पतो नी चलियो और आपने रोज थोड़ो थोड़ो धीमो जहर दियो और अब आपरा बचणा कोई चांस नहीं। फिर गवर्नमेंट भी रसोइया ने पकड़ियो। जद भी रसोइया ने पकड़ियो, रजनीश ओशो बहुत बड़ा संत था। गवर्नमेंट रा लोग जाए रजनीश ओशो ने कियो कि जिका आपने जहर दियो है, बिने मैं पकड़ लियो हूँ और वो बहुत बड़ी अनर्थ करियो है, बिने कई सजा देवां, आप केवो ज्यूं सजा बिने दे देवां। तो रजनीश ओशो कियो कि मारी तो बिरती ये है कि वो भोळप में काम कर दियो, बिने क्षमा कर दो, मारा तो ये भाव है। सजनो, कांई कोई दूजो क्षमा कर सके कांई? इतो करियो तो भी कियो, क्षमा कर दो रे, बे बीरा भाव हा र वेगी बीरूं भूल। इतो बड़ो हिरदो तो सजनो संत रो ही वे सके और कोई रो नी वे। कमियां बड़न को होत है और छोटन को उत्पात, क्या विष्णु को घट गयो और भृगु जी मारी लात। भगवान विष्णु री छाती माथे भृगु जी लात मारी, भगवान रो कांई घट गो सजनो? अपनी कोई निंदा करे। और आज जमानो एड़ो ही है सजनो, अठे लुच्चां रो राज है ई दुनिया में, और कोरी मोरी झूठ चले, रिपियां री बात पार पड़े बहुत धनियां री, और अपराधी खुलेआम घूमे, चोखा जिका ने सजा मिल जावे। तो आज रा जमाना में तो जिको झुकर चलेलो और सहनशीलता रा भाव राखेलो, बो ही पार वेलो सजनो। ये ध्यान राख लेणो है आपां ने। भगतां रे मन में हमेशा यही राखणो। अपने तो एक बक्सो जी खाती हा, बे कियो रे बगत बिगड़ गई बक्सिया, और किण संग बात करां, लोग तो पड़े झोलियां लड़ता लाजां मरां। बे के लोग तो झोलियां पड़े लड़ाई, बापड़ा केणु है, माथा फोड़ी केणु है, दुनिया रे जिण को अपनो थोड़ी वे। तो संत स्वभाव हमेशा अच्छो रिया करे। सजनो, मीराबाई ने कितो दुख दियो, फिर भी मीरा भक्ति नी छोड़ी ही सजनो। और मीरा ने और भी कष्ट दिया, उदा बहुत समझायो कि मीरा हजारों वर्ष री तपस्या करे, जण बिने इतो बड़ो राजपद मिलिया करे। देखो सजनो, राजपद भी पुराने जन्म री तपस्या रे बिना नहीं मिले। तो उदा कह रही है कि तू पूर्व जन्म में कोई चोखी तपस्या करी, जण तू आज ही चित्तौड़ री राणी बणी है और सुख भोगे कि नहीं? मीरा कियो, ओ तो 2 दिन रो सुख है, पर 84 रो दुख है जिको कई जन्मां रो और कई जुगां रो है, मैं वो दुख सहन नहीं करनी चाहूँ। और मने तो भगवान रो भजन ही करणो है सजनो। मीरा रो जीवन अद्भुत हो सजनो। और बहुत कष्ट दियो, मीरा बहुत घरां ने समझाया, समझी नहीं। जद मीरा भक्ति री भी परम अवस्था में पहुंच गई। जद मीरा कियो, अब मने परमात्मा रे लोक री यात्रा करणी है सजनो, अब मैं पुरी द्वारका जास्यां और परम ज्योति रे मांय समास्यां। और जब चलवा री करी तैयारी, राज लोक बरजे नर नारी। राणे कह्यो कांई तू जाओ, घर ही बैठा हरिगुण गाओ। मीरा काफी अवस्था में वेगा, फिर मीरा री बे नहीं मानी। मीरा अंत में कियो, भाई अब मैं द्वारिका जाऊं और द्वारिका जाई चार भुजानाथ रा दर्शन कर और फिर मैं सतलोक री यात्रा करूं, क्योंकि पूर्व जन्म में भगवान कृष्ण री कृपा रे द्वारा ही मीरा ने ऐसो नुवो जन्म मिलियो हो। और सज्जनों, संत सुखराम जी लिखियो कि जैसी जन की भावना और तैसा ही हरि होय, साहिब बिना सुखराम केवे दूजा मैं सुणिया नहीं कोई। जेड़ी भगत री भावना वे, बेड़ो ही भगवान बण जाया करे। सज्जनों, केवे के द्वारिकापुरी री तरफ मीरा जद चलणे री तैयारी करी, जब पूरा लोग मना करे कि मीरा मत जाओ। राणो कहे कांई को जाओ, केने जाणो, अपणे घर बैठा ही माळा फेरो, राणो कह रियो। पंथ परदेस द्वारका दूरी, सात समान चले नहीं जोरी। साते समान नहीं चले। अठी बैठा रो, राम राम करो। मीरा के म्हारे कोई सामान री जरूरत नहीं, म्हारे कोई कपड़ा री जरूरत नहीं है। अरे मांग मांग उण मारग खाणो और राजा रंक कहाँ कोई राणो। मैं तो मांग मांग खाती चली जाऊं द्वारका री तरफ। सजनों, केवे के यूं परचाई मीरा रम गई और राजा राणियां बरतज रही। और यूं रजनी में चंद पुआसा, हरि मार्ग दीख्यो प्रकाशा, हीरा रतन जड़िया कण मोती और कंचन कलश झिलामिल ज्योति। पार्षद सामा रथ ले आया, मीरा कारण महल पटाया। के भगवान रा पार्षद चित्तौड़ में आया हा सजनो, और बहुत हीरा मोतियों जड़ित रथ जिको मीरांबाई रे वास्ते आयो कि आओ बैठो और द्वारिका तरफ पधारो। देख देख सिसोदियो इचरज मानियो, ओ राणी को रथ कुण आणियो? जब जाणियो हरि कृपा कीनी और राणी की भक्ति प्रभु चीनी। जद राणा ने अकल आई रे, आ तो कोई साधारण नहीं है, वास्तव में भगवान री बहुत बड़ी भगत है। सिसोदियो संग विप्र पठाया, सिसोदियो दो चार ब्राह्मणां ने साथ मेलिया राणो के बार बार उनको समझाया, केसू का दर्शन कर आज्यो, राणी को पूठी घर लाज्यो। अब राणा रो स्वभाव कुछ सरल बदलियो के चार ब्राह्मणां ने भेजिया कि आ तो मीरा ने यूं करो, चालो रथ आईगो तो थे साथ जाईजो, द्वारका रा दर्शन कराई और पाछी महल में लेर आ जाईजो। मीरा काफी अवस्था में वेगा, छोड़ियो देश राजगढ़ गावा, सांझ पड़ी लियो विश्रामा। गढ़ गांव छोड़ दिया मीरा, क्योंकि मीरा तो महलां ने अपणा मानती कोनी। चित्तौड़ ने छोड़ और मीरा चली गई। सजनो, केवे जाग्या पुरी द्वारका माई, संग के विप्र बिछोड़े नाई। रात बीच रस्ता में कठी रुकिया, बाकी कियो आराम कर लां, सब आराम करियो। रात रा नींद खुली तो द्वारका रा मंदिर सामी सब पाया के अठे केरे आयगा रे। देखो सजनो, कंदनपुर सूं मेल्यो रुकमण, पुरी द्वारका जाणे जागे ब्राह्मण, सांझ सुदामा पंथ में सूतो, ऊगो सूर द्वारिका पूगो। जैसे सुदामा रा कथा में भी ऐसो प्रसंग आवे कि वो द्वारका पहुंच गो, सब मंदिरां फिर फिर शीश निवाया, दर्शन देख बहुत सुख पाया, प्रेस गोमती हुआ स्नाना, पीपा जाप किया प्रणामा। और बुठे द्वारका में जठे जठे भगत तपस्या करी ही, जैसे पीपा जी तपस्या करी ही, बी जागा माथे मीरा गी वीर प्रणाम करिया हा। महात्मा कबीर साहब भी वृंदावन में रुक्योड़ा हा, बुठे भी प्रणाम करिया हा। और सब जगह प्रणाम कर, नमस्कार कर, और मीरा मंदिर री जो विशेष जो मुख्य पट हो, कियो बीं मैं दर्शन करन आऊं, ब्राह्मणां ने कियो बाहर खड़ा रहीजो। मीरा तो भगवान ठाकुर जी प्रणाम कर और भगवान री सत्ता में विलीन वेगा। बोली भक्त शिरोमणि मीराबाई जी महाराज की। देश देश के होते जाती, मिलकर आए सब संगाती। मीरा मूर्त के बाहर आई, मुख सूं बोलकर राड़ मिटाई। लोग झगड़ने लागा रे, वे पंडित जी गायब कर दी वेला मीरा ने। बी टेम आकाशवाणी हुई कि मीरा सशरीर सतलोक में गी परी, अब आप कोई इंतजार मत करज्यो। बोली राम जी महाराज की। यूं सुण राणा बहुत पिछताया आवे। पंडित दौड़िया दौड़िया आया वापिस चित्तौड़ और राणा जी ने कियो, मीरा तो वास्तव में सशरीर भगवान रे लोक में गी परी, मीरा रो तो फिर कोई अतो पतो नी चलियो। जद राणो बहुत रोयो रे कि मैं भगत ने कित्ती सताई ही, मैं कित्ती दुख दीवी ही बीने। वाह हरि भक्त प्रभु की प्यारी, निकलंक सती अंश अवतारी। मीरा सजनो पूरा जीवन में निकलंक रीवी ही। अरे राणो के बा तो सती ही, पर मैं मीरा री सत्ता ने नी समझ पाया। राणो बहुत रोयो और कियो कि चित्तौड़ रा गढ़ में मीरा रो विशाल मंदिर बणाओ, अब महल में मंदिर छुणाओ और मीरा री मूर्ति पधराओ, दर्शन करो वो कल्याणा, अब उणकूं जाणो अवतारा। देखो, जब तक मीरा री, जड़ तक तो मीरा री कदर समझी कोनी, और गिया पछे कहवे रे कि मीरा तो करड़ी चोखी, पछे कांई काम आवे समझ। मायतां री आपां सेवा करां नहीं, माता पिता रो आदर नहीं करां, क्योंकि जिकी चीज हरदम पास रिया करे, बीरी मिनख कदर कोनी समझे, समझ गया ना? और माता पिता चल्या जावे, फिर बेटा रोवे रे, देखो म्हारा मायत कित्ता भला हा, समझ गया ना? तो अब रो रिया, अरे मीरा तो मीरा ही। आ परची बांचे सुणे, होय सकल सिद्ध काम, अकरण करण तारण तिरण सुख सारण संत राम। सुख सारण जी महाराज कहे, आ परची और मीराबाई रो कोई जस गावे, सुणे और माने, तो बीरे जीव रो कल्याण वे जावे सजनो। कित्ती बड़ी सुख सारण जी बात लिखी है। गांठ बांध यश भगत को सुख सारण होई जाय, भगति भगत भगवंत की और महिमा लिखी नहीं जाय। सुख सारण जी महाराज जो टालणपुर में सारण जाति रा जाटिया हा और बहुत बड़ा अवतारी पुरुष हा, वे भी बहुत भजनिक संत हा। बे कहवे कि मीराबाई री महिमा में कोई घटत बढ़त वेगी है तो माफ करजियो, क्योंकि भगतां री महिमा है जिकी बहुत है और म्हारो मुंडो है जिको छोटो है। संतां री महिमा कही नहीं जावे और गागर में सागर कैसे मावे। घड़ा में कोई सागर ने भरणी चावे तो कैसे भरीजे? हरि संत गुरु वरण यश, कोई जाणे कहूं कथ, कहो कां लग कथसी सुख सारण वे अनंत। सुख सारण जी के बेरी महिमा तो अनंत है, कुण कह सके? और सुख सारण को बगसियो राम संत गुरुदेव रो और सदा तोतलो बाल। सुख सारण को बगसियो राम संत गुरु दयाल। सुख सारण परची कही मीरा रो जस गाय, गांठ बांध को जस हुवे तो भी लीजियो मान। मीराबाई की परची, प्रेम भक्ति की गाथा और सुख सारण समझे नहीं, कीजियो राम सुनाथा। सुख सारण जी महाराज के मीरा री महिमा अनंत है। मीरा रो जीवन बहुत अद्भुत हो। सज्जनो, ये मीराबाई री कथा यदि विस्तार पूर्वक करिया तो 10 दिन ही पूरी नहीं वे, पर अपणे कने तो कथा रा अब दिन ही तो काले काले रो रियो है। तो संक्षिप्त में आपां मीराबाई रो जो जीवन सुणियो हो, म्हारो केवणो अर्थ के विशेष विशेष मुख्य जो अंश हा, बे आपने मीराबाई री कथा रा आपां श्रवण करिया। सज्जनो, ये तो भूमि ही मीराबाई री है। अठे मीरा रमी वेला आपां ने कांई पतो सज्जनो, अठे मीराबाई रा चरण पड़िया वेला, समझ गया ना? तो प्रणाम है ऐसी भक्त शिरोमणि मीराबाई ने जी पावन भूमि में बैठ और आज आपां सप्त दिवसीय कथा रो रसास्वादन कर रिया हां। पुरुषोत्तम दास जी महाराज, पुरखाराम जी महाराज रा जो परम पुरुषार्थ सूं ये कथा हो रही है। पुरखाराम जी रो महाराज रो भाव बणियो कि सप्त दिन बेबचारी पाळ माथे रामद्वारा में सत्संग वे, भगतां ने सत्संग रो लाभ मिले, तो बहुत आप प्रयास करियो। अभी ब्याव शादियां रो सीजन बहुत है, फिर भी आप लोगां री जो संख्या है, ये दिनों दिन बढ़ ही रही है। आपने बहुत धन्यवाद है, आप सत्संग रो लाभ ले रिया हो। सज्जनो, जीवन री जिकी समय अपणी सत्संग में बीते, भगवान रा भजन में बीते, भाई जीवन री समय जिकी सार्थक है। बाकी सज्जनो, दुनिया कहवे कि संगत में कणा आवां, राम राम कणा करां, काम ही हज कोना आवां। काम तो सज्जनो कदी पूरो हुवे कोनी, ए काम तो है नी, चलता रहे। समझ गया ना? काम और बातां दो चीजां एड़ी है जिकी कदी पूरी नी हुवे। बातां पूरी वे गई। आदमी समझे और बोलणो हरू वे और बातां करणी हरू है। कोई कियो कांई थाने कि हूँ तो बातां कर कर धापगो भाई रे, मैं तो अब बोलूँ कोनी। बातां रो कोई अंत है कोनी और काम रो कोई अंत है कोनी। ओ तो शरीर हीज कोई थाके जणे मिनख काम करतो रुके, मती काम वे कोनी बचे, बल्कि काम ही काम है। जीवन रो जिको समय सत्संग में संतां रे साथ में गुजरे, बा जीवन री समय सार्थक है। और ए चीजां ही हाथे हालण आली है, घर, जमीन, संपत्ति, परिवार, कीं साथ नी हालेला सजनो। जीवन तो क्षणिक है। मानव जळ रा बुदबुदा, पाणी री पोटां, अर दादू काया कोट में मेवासी मोटा। ओ तो जळ रो बुदबुदो है, आज हां अर कल नहीं है। मने कई बार की बात याद आवे, आज हूँ 9 साल पहला मैं अठे जोधड़ास गांव में आया, मैं और गरीब पूज्य गुरु महाराज खुमाराम जी महाराज, तो एक भगत रे घरे रात रुक्या मैं, ने एक चेनाराम नाम रो भाई आयो। आज भी मने बा बात वास्तव में याद है। वो चेनाराम आयो जणा वो कियो के महाराज, आज बैठा बैठा कांई करो, एन करो, म्हाने भजन हुणाओ, संगत हुणाई दो। और थे चेला जी भजन बोलो, थांके छोटो चेलो भी भजन बोले? महाराज कियो हाँ बोले। कियो चेला जी जण थे ही दो चार बाणी हुणाओ। जण मैं कियो भाई रेडिया बिना म्हारूं तो भजन गाईजे कोनी। वो छोटा है, कह दियो भाई रेडिया बिना भजन नी गाईजे। अबके आवां जण देखां। अन बो कियो महाराज अबके री कांई ठा पड़े कांई? वास्तव में सही बात है कि अबके री कोई ठा पड़े कांई? जण मैं कियो बात तो सही है। मैं दो दो बाणी बोली, वो संगत हुणी और सुबह 8-10 बजे सजनो बीरो शरीर छूट गो। वास्तव में देखो सजनो, देखो बी भगत री भावना के काले री कांई ठा पड़े महाराज, थे तो आज ही भजन हुणाओ, संतां री बाणी सुण बो जीव गियो हो। तो वास्तव में ही सजनो जीवन तो इतो के कांई ठा पड़े, कोई गारंटी है कांई अपनी? आपां तो दादू जी महाराज सुंदरदास जी लिख्यो रे, तू कछु और विचार करे नर, तेरो विचार धरियो ही रहेगो। कोटि उपाय करे धन के हित, भाग लिख्यो उतो ही मिलेगो। अरे भोर की सांझ धरे पल माही, सु काळ अचानक आय गेहेगो। राम भज्यो नहीं सुकृत कीनो तो सुंदर तू पिसता ही रहेगो। बहुत समय पहला की घटना मैं अखबार में पढ़ी कि एक पति और पत्नी जिका डॉक्टर हा, पति डॉक्टर हो, बे शादी में गया, पति पत्नी दोनों शादी में जाय फिर वो विचार करियो कि भाई मैं पत्नी ने तो घर छोड़ दूं और पछे मैं सबखाने जाऊं। बीच रस्ता में जोग संजोग ऐसा पिया, एक्सीडेंट वेगो और दोनों री मृत्यु वेगी। कांई बे ओ विचार करियो कि भाई मैं जावां, बेने तो ये कल्पना है कि भाई मैं इने घर छोड़ देऊं, पछे मैं सबखाने बैठूं, मरीजां ने देखूं। पर जीवन रो कोई भरोसो नहीं है, पग पग माथे और पल पल काळ है सजनो। जीवन में आ कमाई साथे चालेला, आ कमाई कर लीजो, ई कमाई वंचित नी रहणो है, मान को पाछो नी मिलेला। और अपणा संत दादू जी, दरियाव जी, कबीर साहब, सुख सारण जी, ए संत हेला देगा। अरे हेला देऊं सुणो सब कोई, इण मौसर में जागो। संत हेला देगा सजनो। बहुत धन्यवाद है संतां ने जो इतो बड़ो कार्यक्रम राखे। ओ किरे वास्ते राखे बताओ? आप तो संत नित्य बाणी रो पाठ करे, सत्संग करे, पण के भाई कैसे भी करन भाई सत्संग में बैठे तो बा समय तो कम से कम सार्थक वे। तो सजनो, ए बातां आपां ने सुणनी है, हृदय में धारण करनी है। आज नित्य निरंतर सत्संग रो ये कार्यक्रम चल रियो है। अब कल री कथा रिवी है और परसों समेलो है, सब संत महात्मा पधारी, संतां री सत्संग वे, आपने जरूर पधारणो है। और सुबह शाम रसोइयां चल रही है और परसों हमेशा तो रसोई जो है, जो एक एक भगत री रिया करे, पर जो 1 तारीख रा रसोई है, बा सार्वजनिक भगतां री तरफ हूँ है कि ई रसोई में कोई भी सहयोग करनी चाहे तो सब सहयोग कर सके। तो कोई भी भक्त जिका अठे आओ, आपां तो सजनो संगत हुणी है, तो ई सत्संग ने ऐसे ही नी हुणनी, आपां ने ध्यान राख लीजो। अपने तो भाई अठे संतां रे कुछ स्थान में सेवा कर फिर ही जाणो है, क्योंकि सजनो थाने तो कातीरो आवे कि भाई मैं तो कातीरो ले लियो, संतां ने तो कातीरो थे ही हो। कोई एन कह देला महाराज स्टेज माथे बैठा बैठा मांगो कीकर हो, ये मांग नहीं रिया। म्हारे तो सजनो संतां रे म्हारे कोई भगवान री कृपा हूँ आप सब भगतां रा प्रेम हूँ कोई कमी नहीं है। फिर भी यदि कोई सेवा करनी चाहे तो आप पुरखाराम जी रा शिष्य है, बेन कने डायरी में, क्योंकि सजनो टेंट लाया तो ही दांडा खर्चो लागो है, ढोलक आळा ने खर्चो लागो है। और मैं पुरखाराम जी ने पहला कियो, मैं तो इतना पैसा लेऊं ना, कथा नी करूंगा। नी कियो सा मैं हो। उदाहरण देऊं सा, तो देखो कि संत सेवा रो नेक्स्ट दिन खूब संत आवेला, लगभग 200 संत आवेला। तो श्रद्धा रे अनुसार आप सेवा करज्यो। बहुत सुंदर जो कथा रो आयोजन, और मेड़ता में तो हरदम संतां री सत्संग वेती रेवे और संतां री सत्संग रो थे सब लाभ लेवण आळा ही हो, तो संतां री संगत तो कठी नी छोड़नी है। मेड़तो रेण, रेण में आदि आचार्य श्री दरियाव जी महाराज रो स्थान, रेण रे मेड़ता रे बीचे खेजड़ा रो स्थान, जठे दरियाव जी महाराज रे सुखराम जी महाराज तपस्या करता, बुठे नित्य नित्य आपां ने सत्संग रो लाभ मिलतो रहे। और मेड़ता में भी दरियाव जी रा चेला सुखराम जी महाराज रो देवळ है, अठे भी सत्संग वे और मीराबाई रे मंदिर में भी सत्संग वे। तो कठे ही सत्संग वे तो आपां ने सत्संग में तो जायने उपस्थिति थी वे जाणो। कह नी के भैं रा हिंगड़ा भैं भारी, तू तो भर ले दूध री पारी। आपां ने तो भले नाथ संत आवे तो ही संगत हुणनी है, राम सनेही आवे तो ही हुणनी है, दादू पंथी आवे तो ही हुणनी है, कबीर पंथी आवे तो ही हुणनी है। और चोखी चोखी बातां आपणे तो ले जाणी हाथे। ठीक है, ओ ही काम आपां ने करनो। बोलो राम जी महाराज की। तो सज्जनों, बहुत बहुत सुंदर सत्संग रो जो कार्यक्रम चल ही रियो है। एक बाणी और बोलां और फिर आरती आराम वेला, फिर प्रसाद रो वितरण वेला। बोलो राम जी महाराज की। सब बोलो। बहुत ही सुंदर जो मीराबाई रो प्रसंग चल रियो है, तो ई प्रसंग रे माध्यम सूं ही आप सब लोग बड़ा भाव रे साथे, मैं आगे आगे बोलूंगा, आप सब लोग भाव रे साथ में सभी बोलोला, बाई मीरा री ही वाणी है। घड़ी नहीं आवड़े रे, तुम दर्शन बिना मोये पलक नहीं आवड़े रे, तुम दर्शन बिना मोये। अरे तुम हो मेरे प्राण प्यारे, तुम हो मेरे जीवणो किण विध होय, जीवणो किण विध होय, घड़ी नहीं आवड़े रे। तुम दर्शन बिना मोये पलक नहीं आवड़े रे, तुम दर्शन बिना मोये। सब बोलो। अन्न नहीं भावे, नींद न आवे, विरह सतावे मोये। अन्न नहीं भावे, नींद न आवे, विरह सतावे मोय रे, विरह सतावे मोय। घायल ज्यूं घूमत फिरूं रे, घायल ज्यूं, मेरो दर्द न जाणे कोई, मेरो दर्द न जाणे कोई, घड़ी नहीं आवड़े रे। तुम दर्शन बिना मोय पलक नहीं आवड़े रे, तुम दर्शन बिना मोय। अरे दिवस गमायो खाय के, रेण गमाई सोय। दिवस गमायो खाय के रे, रेण गमाई सोय रे, रेण गमाई सोय। प्राण गमायो झूरतां रे, प्राण गमायो, अरे नैण गमाया रोय, नैण गमाया रोय, घड़ी नहीं आवड़े रे। तुम दर्शन बिना मोय पलक नहीं आवड़े रे सांवरा, तुम दर्शन बिना मोय। जो मैं सो जाणती रे प्रीत कियां दुख होय, जो मैं सो जाणती रे प्रीत कियां दुख होय रे। डगर बुहारूं ऊभी मारग जोय। पंथ निहारूं डगर बुहारूं ऊभी मारग जोय रे। मीरा के प्रभु कद मिलोला, मीरा के प्रभु आप मिल्या सुख होय, आप मिल्या सुख होय, घड़ी नहीं आवड़े रे। तुम दर्शन बिना मोय पलक नहीं आवड़े रे। तुम दर्शन बिना मोय। बोलो राम जी महाराज की, सर्व संत महापुरुषों की। बहुत ही सुंदर। ऐसा ऐसा भक्त जो विया बिन प्रणाम है, नमस्कार है। आप सब लोगों ने बहुत बहुत साधुवाद। समय माते ठीक आप पधार जाओ नित्य। तो अब आरती राम वेला, आप सब अपनी जगह माते खड़ा वे।